जय जोहार संगवारी हो। आज हम बात करथन एक ऐसे फिल्म के, जेन ह छत्तीसगढ़ी सिनेमा म एक नवा हवा ले आए हे। नाम आय सुहाग, अउ एमा मुख्य भूमिका म हे हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा, संग म सुंदर अदाकारा अनुकृति चौहान। सुहाग आज 18 अप्रैल 2025 में छत्तीसगढ़ 70 अलग-अलग सिनेमा घर म एके साथ रिलीज होइस। फिल्म के कहानी, संगीत अउ अभिनय मन दर्शक मन के दिल म सीधे घर कर लिहिन। ला जगाए वो, रंग रंग के वो रानी सपना दिखाए वो। तो जावत रहिस। रायपुर, बिलासपुर, दुर्ग, राजनांदगांव जिसन शहर म भीड़ देख के लगिस जिसे त्योहार मनावत हवंय। अब बात करथन सबसे खास बात के, फिल्म के बजट कलेक्शन के बारे म। तो सुहाग फिल्म ल बने एम कुल लागत 1.5 करोड़ रुपया खर्च होइस। एम कलाकार मन के fees, location, shooting, music recording अउ प्रमोशन शामिल रहिस। अब बात करथन फिल्म के कमाई के, तो फिल्म एच बॉक्स ऑफिस म 3 दिन म कुल 1 करोड़ रुपया से ज्यादा कमाई कर चुके हे। अउ 1-2 दिन म अपन लागत निकाल लीही। फिर दर्शक मन के उत्साह अउ प्यार ए बता दिस के फिल्म एच जनता के दिल जीत लिहिस। फिल्म के गाना मन तो कमाल कर दीस। सात वचन जिसन गाना ह यूट्यूब म लाखों बार देखे गे और लइका मन रील्स बनाथे। ए फिल्म एम छत्तीसगढ़ के संस्कृति, पारिवारिक भावना अउ शादी के महत्व एल बखूबी दिखाए गे हवे। फिल्म देख के बहुते मनखे मन रो डरीन अउ कहिन, लगिस जिसने अपन कहानी देखत हन। सुहाग पारिवारिक मूल्य ल दर्शात पति पत्नी के रिश्ता पर आधारित फिल्म हे। अउ जेन मन अनुज शर्मा के दिन खत्म हो गए बोलत रहिन, तेला अनुज शर्मा के जवाब। एक बात बता दूं, अनुज शर्मा बैक नहीं हुआ, अनुज शर्मा था, है और रहेगा। तो संगवारी हो, कौन कौन देखे हव का सुहाग फिल्म ल, किसे लगिस, कमेंट एम जरूर बताव। अउ एहीच किसिम के छत्तीसगढ़ी सिनेमा के बात खातिर हमर चैनल एल सब्सक्राइब कर लो अउ वीडियो एल शेयर करे बर नइ भुलहिया। धन्यवाद। जय जोहार।